जी, आपके राजश्री म्यूजिक स्टूडियो बहुत ज़्यादा वायरल होवत हर गाना हा, मतलब कोई भी इंसान जैसे आपके राजश्री स्टूडियो में आना चाहत हे, का ऑफर देना चाहत हो, कैसे का रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग के स्कीम हे, एकर बारे में? नहीं, स्कीम वाला कोई बात नहीं है, यहाँ तो पूरा छोड़ दे हंव मैं, का सब की मोर जितना भी गांव देहात के कोई भी के भाई बहन हवे, जेमन गाना गाना चाहत हे, हाँ। सब झन के दिल खोल के स्वागत हे। कारण मैं स्टार्टिंग पहले इंटरव्यू शायद आप ही मन ले रहे हो, हाँ, हाँ। तो मैं बता रहे हों कि भाई मोर स्टूडियो के उद्देश्य ये नहीं है कि आवे गांव के, हाँ। ठीक, मोर स्टूडियो के उद्देश्य यही हरे कि गांव देहात के मन आवे, जो भी कलाकार मन आवे, जेकर पास पैसा नहीं है, हाँ। लेकिन जेकर पास टैलेंट है, हाँ। तो मन आकर मिले। अगर ओकर लगत हे कि मैं जो भी सुविधा सहायता ओकर मोर तरफ से होही, मैं करहूँ, अपन कला ल दिखावे, क्योंकि हमर तो मंच ही हरे यार, हाँ। राजश्री म्यूजिक मंच हरे, जहाँ, हाँ। के पूरा पब्लिक मन अपन कला ल निखार सकत हे। ऐसे अगर कोई भी गाना गाए के लिए आथे तो मैं अतने बात हम बोला तो भैया पैसा नहीं है मोर पास, मजदूर, दो तीन झन मजदूर भी आ रहिस, एक झन ईंटा भट्ठा वाला रहिस बेचारा, हाँ। ठीक करना है भैया, तो मैं गाना जबरदस्त लगिस ओकर, ठीक है, तो, हाँ। ओकर गाना जबरदस्त लगिस, मैं बोले भैया इंस्ट्रूमेंट बस के पैसा पूर्ति लेकर, ठीक है, बाकी वीडियो मैं बनाहूँ बोले। अरे बाप रे। मोरे टेंशन, हाँ। मत ले करके ना, ये बोले हमें हम, तो अपन तरफ जितना होथे सहयोग करता हूँ भाई, ओकर दिक्कत नहीं है। और दिल खोल के स्वागत है, आवे सब कलाकार, जम्मो कलाकार मन, जितना छत्तीसगढ़िया भाई बहन मन हरे, जे आप चाहे एक्टिंग में भूमिका निभाता हो, अपन कोई कविता गावत है, कोई डांसिंग करे, सबके स्वागत है। आओ हमर राजश्री में, राजश्री सब झन के लिए हरे। मोर जम्मो कलाकार मन ला कि दिल खोल के स्वागत है भाई, आओ मोर स्टूडियो में। स्टूडियो मोरेच नहीं है, स्टूडियो का मतलब ये होथे कि कला के गढ़ हरे ये, समझो, कला की संस्था। एक मंच कहे मंच, मंच, कला मंच कहे जाथे एला, वही बना के रखे हूँ मैं, हाँ। अगर आप में टैलेंट बिल्कुल, तो आप मन में टैलेंट है तो आओ निखारो, एमे आए में बात करे में कोई शर्म नहीं है भाई, कम से कम बता सकता हो, घर में रखे रहो कला ला, आप मन गीत करत हो, पोएट्री करत हो, तक सीमित रही, कहे जाथे। हाँ, अपन कॉमेडी करत हो तो आपे तक सीमित रही, आओ स्टूडियो में अच्छी तरह दिखाओ, अगर कर सकत हो तो भाई अपन ला कोई चार्ज दे के जरूरत नहीं है, ये सब चीज ला मैं निःशुल्क अपन तरफ से करहूँ, लेकिन मोर उद्देश्य वही हरे का के मोर उद्देश्य पैसा कमाना नहीं है, कला ला आगे बढ़ाना है, आगे बढ़ाना है, और सब एक साथ होके आगे बढ़बो। ओकरे कारण कहा था, लास्ट में यही बोलना चाहता हूँ कि स्टूडियो सबके हरे भाई, आओ सेवा का मौका दो। जय हिंद, जय भारत।